ये साले फेर नवा केस आगे छत्तीसगढ़ म। अब लॉकडाउन कब खुलही, कोई अता पता नहीं। बड़ी साई, मोर तो धंधा चौपट हो गे नी। ओ गुरु, हमें तो सूरजपुर वालों ने लूटा, कटघोरा वालों में कहाँ दम था। ओ गुरु, हमें तो सूरजपुर वालों ने लूटा, कटघोरा वालों में कहाँ दम था। हमारी कश्ती तो वहाँ डूबी, जहाँ लॉकडाउन खुलने में 4 दिन कम था। ठोको, ठोको। आनी पार दी, मार दी, ओए। बड़ी साई के खुशखबरी है नी। लॉकडाउन खुल गे का भाई? आनी पार दी, बल्ले बल्ले ओए। बड़ी साई, एक बार सुन तो लो नी। ए, की हो गया? निपोर दी साई ओए। बड़ी साई, लॉकडाउन नहीं खुले हे नी। जब लॉकडाउन नहीं खुले हे, त फेर का के खुशी? निपोर के सेठ। लेकिन साई, भट्टी खुल गे नी। ओ बेवड़ा, सुन बेवड़ा, तुझको क्या गम है रे? ये विस्की अपनी है, अपनी है रम है रे, जा पौवा ले। लेकिन एक शर्त है नी। मंजूर है। ओ मंजूर है, ओए। अरे साई, बड़ी सुन तो लो नी। ओए बोल ना, निपोर दी, ओए। बड़ी, सबला सोशल डिस्टेंसिंग के साथ लेना है नी। हे भगवान, तोर बहुत बहुत धन्यवाद। बड़ दिन बाद भट्टी के दर्शन होही। अरे ओ सानू, घेच के जात ले दारू पीनी ओए। चल पाजी, काली कन मिलथन भट्टी में, है ना? बड़ी साई, थोड़कुन महू ला पिला दुहू का नी। पैसा है तोर पास? बड़ी धंधा मंदा है नी साई। ओ निपोर दी, हमारे घर पैसे दी पेड़ लगदी ओए। रुक बे, कंजूस। ये साले लॉकडाउन के चक्कर में दारू पाएच नहीं रहे हों पाजी। ए दे, आज साले मोर चोला जुड़ाइस, तड़पत रहिस, फड़र, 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 दारू दे, दारू दे। ओ गुरु, जेन मजा नहीं है जानू सोना अउ मयारू में। ओ गुरु, जेन मजा नहीं है दारू सोना अउ मयारू में, ओकर ले ज्यादा मजा है 80 रुपया के दारू में। ठका, ठका। साले ला निशा हो गे। आनी बोर दे, मार दी है। ये साले ना भाई, वो सारा चाइना वाले मन के चक्कर में, वो चाइना वायरस के साले ऐसी तैसी करों मैं, हाँ, ओकर सेती हमन ला ये दिन देखे ल पड़त। आनी फोर दी चाइना वाली ओए, तुम्हारी माँ दी बेंदरा चाप दी ओए, तुम्हारी खटिया निकाल दी ओए। अरे चल, तो नशा ज्यादा हो गया, चलो घर जाबो। अरे नहीं घनसू पाजी, मैंने चाइना दी ऐसी तैसी कर दी ओए। अबे वो कहाँ सुनही बे, चल घर चलते हैं। नहीं, मैंने जान दी ओए। थोड़ा बोला था यार, घर चल के बाद बोला था। चल घर चल। अरे मैंने आज चाइना दी ऐसी तैसी ओए। अरे, अरे, अरे। त राम राम अउ जय जोहार संगवारी हो, आप मन ला वीडियो कइसे लगिस हवे? काबर कि भट्टी खुल गे त मैं बोलेंव एक ठो वीडियो बना, छोटे मोटे से ऐसी एक व्हाट्सएप में मैसेज आ रहिस हे, ओकर बाद थोड़ा सा अपन कारीगरी करके मैं वीडियो ला बनाए हों। त वीडियो कइसे लगिस कमेंट बॉक्स में जरूर बताहू। वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही त लाइक करहू, काबर कि लॉकडाउन में भी वीडियो बनावत हन हमन। मंदहा संगवारी मन ला भट्टी खुले के बहुत बहुत बधाई, अउ दरुहा संगवारी मन एला शेयर जरूर करहू। अउ संगवारी हो, मोर सरकार अउ आप जम्मो झन से एक सवाल हेबे कि हमन जैसे कि दारू भट्टी खुल सकथे, सब चीज़ खुल सकथे, लोग दुकान खोल सकथे, त हमन अपन टीम के साथ सबो यूट्यूबर मन के बात हे, मोर अकेला नहीं, कोई भी हमन यूट्यूबर मन अब शूटिंग कार नहीं कर सकन। जब सब चीज़ खुल सकथे, त हमन तो अपन एक ही जगह के रहने वाला हन, जैसे मैं तिल्दा में ही रहिथौं, ठीक है, और भाई मन अपन अपन यहाँ रहिथे, तो अपन टीम के साथ शूटिंग कार नहीं कर सके। ये मोर आप मन के सवाल हेबे, अउ आप मन ला मोर सवाल सही लगिस होही त कमेंट बॉक्स में ज़रूर बताहू। जो भी आप मन के राय है सवाल के लिए कमेंट बॉक्स में जरूर बताओ। वीडियो कैसे लगिस, का लगिस, का चीज़ ह सबसे अच्छा लगिस, वो कमेंट बॉक्स में जरूर बताओ। और हमर बात ला शेयर करके जम्मो झन तक पहुँचाहू। और संगवारी हो, आप मन सब्सक्राइब नहीं करो तो यार, जिन मन नया हो, मन सब्सक्राइब जरूर कर दू। बस टाटा आज के लिए, घर में रहो, सुरक्षित रहो, हमर पुराना वीडियो मन ला भी देखते रहो, मजा लो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ महतारी।